जोहार। होरमर गे बरआ लक्की रई, अमीन भगत, ईस बाचकादस नेला कुँड़ुख़ गे एग्जाम रई। सही कत्था बाचकादय। नेला कुँड़ुख़ गे एग्जाम रई। पहें मेंदरा लक्की रई के मला। इदिन एरदन लोहदन। ठीक रई अन्ती, लगे अन्ती। फिर अक्कुन दौ पुतबारी सर, दुर्गा उराँव, सौरभ कुजूर, गुड आफ्टरनून सर, सौरभ कुजूर, गुड इवनिंग हूँ मंजा केरकी रई। हाँ, दुर्गा उराँव डिलीट नंजस तंग्है मैसेजन। अच्छा, अच्छा। लगे भैया, अन्ते होरमा अंड़सा लक्कादर। मेंदरा लक्की रई, जरा से तेंगके तो जरा। लाइव तो मना लक्की रई। लाइव कोड़े रई मला? Welcome to live chat. ने अंड़सकनर, ओन बजे से तेंगा चे लाइव मेंदरा लक्की रई के मला? 4 PM, 4 PM तो मंजा केरकी रई। मेंदरा मल लक्की रई। बस तेंगा चा निकिर मेंदरा लक्की रई के मला, एंगा लगी मेंदरा लक्की रई होतई। लगे ती एन इदिन घोखदन अन्ती मेंदरा लक्की रई। जोहार, ओ लग्गदन होरमारिन। मेंदरा लक्की रई, मेंदरा लक्की रई, मेंदरा लक्की रई। ठीक रई, कोड़े रई। नेला एग्जाम मना लक्की रई। ठीक रई? नेला कुँड़ुख़ गे एग्जाम मन्ना बरी, मैट्रिक गे 100 नंबर आबो एग्जाम मन्ना बरी। तो जुक जे सिलेबस रई एंग्है यूट्यूब चैनल नू आद चिचका रई, आर इया नू नीम काला दरा एरा ओंगदर। जुक जुक जे रई खीरी रई, टीप डंडी रई, आद अम्बरा केरकी रई। ठीक रई, अदिगे नीम एरा ओंगदर नीम। ठीक रई, तो अदिगे निमागे एरना निमागे लग्गो के हाँ एन्दरा मनी। इन्ना जे रई, इन्ना ओन्टा बक रई, इन्ना रिक्वेस्ट ओन्टा बरचकी रहचा कि वीर बुधु भगत ई टीप जे रई, कत्थडंडी रई, इदिन बचताना गे कत्था बाचकादस। तो लगे अन्ती इदी गे कत्था ठी नन्दन अन्ती, इदी कत्था कुन बादन एन, एरदन ए बग्गे काला ओंगदन। वीर बुधु भगत अख़ा लक्कादर नीम। तो ईस गे जो कुन्दरना जे मंजकी रई, सन 1792 ईस्वी चान नू मंजकी रई। तो ईस गे जे कुन्दरना ई सिलागमी पद्दा नू मंजकी रई, पद्दा चान्हो ब्लॉक नू रई, ईद चान्हो ब्लॉक जे रई राँची जिला नू बरई। राँची, गुमला, लोहरदगा, चान्हो होरमर अख़नर। पहें एन्ने हूँ मना ओंगी कि नम्है मझी ता निकिर सिलागमी जे रई असन केरका रअनर। ई सिलागमीन एकसन एकसन आलर सिलागई हूँ बानर उठी। तो ई टीप जे नाम एरोत वीर बुधु भगत, ई टीप रई, ई टीप गही टूड़ुस तलदस महेश भगत। ई महेश भगतस रअदस। ईस गही हूँ पद्दा जे रई, महेश भगतस गही पद्दा सिलागमी नू दिम रई। ख़ने आस वीर बुधु भगतस गही कत्था तेंगा गे ईस चिहुट नंजकादस अरा ई कत्था जे वीर बुधु भगतस गही जे कत्था रई अदिन इदिन टीप कमादरा, डंडी कमादरा आस उइका रअदस। ठीक रई? अमित उराँव अंड़सकादस, गुड इवनिंग सर बालकस, होरमारिन गुड इवनिंग, अरे दोपहरी इवनिंग बाचकल के ओ लगदन, जोहार लगदन होरमारिन, कोड़े रई, बढ़िया रई, ढेर बग्गे आलर अंड़सकनर इसन। तो नीम कोड़े से कोड़े तो टूड़ोर बचोर उठी नेला। अरा जे एन जे टीप तेंगा लक्कादन, एन हुरमी टीपन जरा सा संक्षेप में तेंगा बिद्दकादन, लाइन लाइन तेंगा पोलकरदन एन। पहें, ई जे बग्गे मना सके आ बग्गे नंजकादन। निमा गे नीम इदी गे नीम जे वीडियो रई, नीम चले कालोर, प्ले लिस्ट नू चले कालोर, असन नीम हनी डिस्क्रिप्शन लिंक नू नीम चले कालोर। आप डिस्क्रिप्शन में चले जाइएगा, डिस्क्रिप्शन में आपको सारी वीडियो का लिस्ट मिल जाएगा। और नहीं तो आप वीडियो को सर्च कर करके भी देख सकते हैं कि जहाँ जहाँ पर जो जो टॉपिक का वीडियो आपके सिलेबस में है, वो आपको मिल जाएगा। सिलेबस जानने के लिए 10th का सिलेबस की चर्चा की गई है, वहाँ पर भी सिलेबस है, वहाँ से आप देख सकते हैं कि आपको क्या-क्या आएगा। और पूरी किताब जो फग्गु चंदो जो है, उसको पूरी किताब को नहीं पढ़ना है, उस किताब में से कुछ भाग को जो ये कोरोना काल चलने के कारण उस कुछ सिलेबस को छाँट कर, माने कि थोड़ा कंपाइल करके, थोड़ा सा छाँट कर, छोटा करके आप लोगों के लिए सिलेबस तैयार किया गया है। इस सिलेबस में खासियत है, दो भाग में बांटा गया, टर्म 1 एंड टर्म 2 में। टर्म 1 का आपका ऑब्जेक्टिव क्वेश्चन आएगा और टर्म 2 आपका ये सब्जेक्टिव आएगा, माने लिखना होगा। टर्म 2 में कैसा सब क्वेश्चन आएगा, इसकी चर्चा भी मॉडल क्वेश्चन करके मैंने एक वीडियो तैयार किया गया है, वो आपको मिल जाएगा। कुछ देर में हम इसका डिस्क्रिप्शन भी इसमें डाल देंगे, आपको डिस्क्रिप्शन में मिल जाएगा। बस ये टर्म 1 का जो ऑब्जेक्टिव क्वेश्चन है, वो हमने नहीं डाला है, वो हम डालेंगे, चर्चा करेंगे हम। टर्म 1 का प्रैक्टिस सेट, मॉडल क्वेश्चंस का हम प्रैक्टिस सेट करेंगे, लेकिन आज 5 बजे का समय हमने दिया है, लेकिन 5 बजे मैं नहीं कर पाऊंगा, मुझे कुछ काम पड़ रहा है, इसलिए लाइव क्लास हम 6 बजे लेंगे आप लोग का, ठीक है। लाइव क्लास 6 बजे में हम आपका टर्म 1 में जो ऑब्जेक्टिव क्वेश्चन आएगा, किस तरह का क्वेश्चन आएगा, उस चीज़ के पे हम चर्चा करेंगे। लगभग आपके 40 क्वेश्चन होंगे, उस चालीसों क्वेश्चन को आपको उत्तर देना है। टर्म 2 का क्वेश्चन कैसा होगा और किस तरह का उसका होगा, यह हमने चर्चा किया है। आप मॉडल क्वेश्चन करते हुए वीडियो में आप जाकर सर्च कर लीजिएगा मेरे चैनल में, आपको मिल जाएगा। लेकिन ती कत्था उठे नन्दत, टर्म 1, टर्म 2 ता कत्था मंजा करके इदी जे अक्कुन जो ओन्टा टीप रई, टीप डंडी रई वीर बुधु भगत, अदी गही नाम चर्चा कत्था ननोत नाम। महेश भक्तस इदी गही टूड़ुस तलदस, आस नू पद्दा सिलागमी चान्हो नू रई, आस टूड़का आदस एकासे एकासे, अदी लेखा दिम कत्था नन्ते कालोत। ठीक रई। धैन वीर बुधु भगत निंग्है कुन्दरना मंजा, निंग्है नलख ती कुँड़ुख़र गही हिका मेच्छा मंजा। ईस बआ लक्कादस कि धन वीर बुधु भगत निंग्है कुन्दरना ती जो कुँड़ुख़र गही नामे रई, जो हुदा रई, आद जे हिका जे रई, आद मेच्छा मंजा, परदिया केरकी रई, माने कुँड़ुख़ारिन हूँ आलर कोड़े ती अख़ा हेलरर। पंडी खंडा ती तेंगा सर, क्वेश्चन सर। हाँ, तेंगा लक्कादस। पहें आस गे नुम बाचकादस, राँची जिला सन्नी लेकन पद्दा सिलागमी नू 1952 चान नू, 92, सॉरी, क्षमा ननके, राँची जिला सन्नी लेखा पद्दा सिलागमी नू 1792 चान कुन्दरना मंजा कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू। कुँड़ुख़ ख़ोंड़हान ओन्टेम नंजकय, पखना गही बिड़दो लड़ाई नंजकय। अकय दव निंग्है घोख लूर रहचा, तड़ी तिम निंग्है ओन मन्न रहचा। ठीक? अकय दव निंग्है घोख लूर रहचा, तड़ी दिम निंग्है ओन मन्न रहचा। आस एन बआ बेद्दस टूड़ुस कि निंग्है धन रअदम कि निंग्है कुन्दरना जे कुँड़ुख़र गे मझी नू मंजकी रई, कुँड़ुख़र गे मझी नू मन्ना ती कुँड़ुख़र गे नामे मेच्छा परदिया केरकी रई। अरा कुँड़ुख़ ख़ोंड़हान जे नीन कुन्दरकय दरा ओन्टा नंजका, होड़चका रअदय कुँड़ुख़ारिन। अरा पखना गे बिड़दो लड़ाई नंजका दरा, ई पीखना गे बिड़दो लड़ाई नंजका दस। मतलब ईस तेंगा बेद्दस ई टूड़ुस कि जे लड़ाई जे मंजकी रई अंग्रेजर गे संगे मंजकी रई। अंग्रेजर से अंग्रेजर बरआ लगियर इजगु तो बरआ दरा जे राजी पाटिन होआ बेद्दा लगियर। इदी गही पत्त नू दिम आस अंग्रेजर ती लड़चका दस अरा ई राजी नू कोरा मला चिचका दस। अकय दव निंग्है घोख लूर रहचा, तड़ी दिम निंग्है ओन मन रहचा। आस गही घोख हुरमी ती कोड़े रहचा, आस कोड़े ती कोड़े कत्था नना लगियस, दरा तेंगा लगियस घोख जे आस कोहाँ रहचा, अरा आस गही जे तड़ी जे रहचा, आद ओन मन, मतलब ओन्टा मन जे एका कोहाँ ले मनी, अन्ने लेखा आस गही तड़ी रहचा। एड़कुई हाथ डेगा लक्कय तेंगनर, घोड़ो निंग्है मुन्दकुरी डेगा लगिया बानर। आलर आस गही कत्था तेंगनर कि ओन मन तो अदी गही आस गही हने तड़ी दिम रहचा, दरा एड़कुड़ी, आस एड़कुड़ी ख़ेक्खा जती नप्पोय, ये ओन ख़ेक्खा मंजा केरा अन्ने लेखा, अन्ने ती लगभग मंजा केरा बग्गे, 20 दूनी 40 फीट लेखा लगभग आस डेगा लगियस, आस तानी डेगा लगियस। अरा घोड़ो जे रहचा, आद 60 फीट लेखा, मुन्दकुड़ी 60 फीट लेखा डेगा लगिया। मने आस घोड़ो ने कनो गलिस, आद हूँ ढेर गेच्छा मेच्छा ले, ननी तड़ी एन्दरा मनी, तड़ी हनी तलवार, तलवार आस गही दिम जे रहचा, आद हनी ढेर कोहाँ रहचा, ढेर कोहाँ रहचा, हनी अदी मन तड़ी निंग्है ओन मन ने लेखा रहचा। ठीक रई? इदिन तेंगकस एड़कुड़ी हाथ डेगा लक्कय तेंगनर। घोड़ो निंग्है मुन्दकुड़ी डेगा लगिया बानर। माने आई तेंगनर आलर कत्था नन्नर आस गही पत्ते नू कि आस तान जब डेगाओन लगिया तो ढेर गेच्छा डेगा लगियस। ए गेच्छा तो लगभग एड़कुड़ी, मतलब 40 फीट के आसपास नू आस अन्ने लेखा डेगा काला लगियस। आ घोड़ो हूँ आस डेगा लगिया तो लगभग 60 फीट लेखा। ने मुन्दकुड़ी अन्ने लेखा। तो अन्ने लेखा डेगा लगिया। होरमर धनु कन्ना धरताचकय। होरमारिन धनु कन्ना धरताचकय। होरमारिन तड़ी झोरा गे एकतादय। एक, अच्छा, अच्छा। होरमर गही धन कन्ना धरताचकय, होरमारिन तड़िन झोरा गे एककय, एदकय। ओहो। होरमारिन धन कन्ना धरताचकय, होरमारिन तड़िन झोरा गे एदकय। आस होर बादस, ओह, लाइन नी खंडरा केरा। जिया नू फिर क्लास कस मनो। अच्छा, उंगुड़ इचके जरा सा। कुछ जरा सा बिल्ली मंजा। ईस बादस कि होरमारिन जेरी नीन धनुष कन्ना धरताचकय, धनुष कन्ना मने, धनु कन्ना मने तीर धनुष धरताचकय, अरा होरमारिन तड़िन झोरा गे एदकय। त आ होरमारिन ईस तिंगियस कि धनुष कन्ना धरा, दरा अदिन फिर से तलवार धरा गुट्ठी, चलवा गुट्ठी, आस होरमारिन तिंगियस कि एकासे नीन हनी धनुष कन्ना चलवे, एकासे नने, अरा एकासे नीन अंग्रेजर संगे नीन लड़े, इबड़ा सब कत्थन आस तेंगियस। अरा आलरिन आस नलख रहचा, आलरिन होड़ना, नरा तेंगना कि ई जे अंग्रेजर बरा लक्कानर, तेलंगर बरा लक्कानर, ई नम्है राजी गे कोड़े मल्लर। ईर जे रअनर, ई नम्है राजी नू बरोर दरा नम्है ती बच्चोर लोर। ईर ती बचना ती, बच्चा मला चिअना रई। ईर संगे लड़ना रई, ईरिन कोरा मला चिअना रई। तेने लेखा ईस तिंकादस, बीर अम्म ओंड ओंड भक्ति हखकय, अंग्रेजर गने राजी खतरी लड़ाई नंजकय। बआ हूँ लक्कस इय्या नू दी, टुडुस कि नीन हनी धनुष कन्ना ती लड़चकय, नीन एकासे बीरान, एका नीन अम्म ओंडकाचकय, एका अम्म ओंडस के एदम आस गही, एदम ई बग्गे साहस बरचा केरकी चा, भक्ति रहचा आस गही नू, कि आस अंग्रेजर संगे लड़ा हेलरस नेखा खतरी, राजी खतरी। मुन्द दर्जन अंग्रेजर गही कुक्कन खंडकय, बरगीरिन छेव नना गे काला मंजकय। बरगीरिन छेव मेव नना गे कायल मंजकय। आस बादस आस, टुडुस बादस कि नीन जे रअदय अंग्रेजर संगे लड़चकय खूब, आर गे नीन ख़ेसरन हूँ खंडकय चिचकय। माने लड़ना उठे नू तड़ी ती आस लवा लस तो खोता चिआ लगियस सिद्धे तड़ी ती नीन। अने आर गे नीन। तो आदमी आस तेंगा बेद्ददस इय्या नू। मुन्दा घोख ती लवरकय राजी नू अमर मंजकय। ओ, मुन्दा धोखा ती लवरकय राजी नू अमर मंजकय। ईस बआ बेद्ददस इय्या नू कि एरा, एकअम साहस आलर रअनर उठी, आर एन्ने मला निके लवा ओंगनर। आर जे ई बग्गे साहस मनी कि आर निकिर ती हूँ लड़ा ओंगनर बढ़िया से, आर लड़ा दरा पिटा ओंगनर। पहें मुन्द कत्था ईद मंजा केरा कि आस जे हनी निकिर साहसी आलर रअनर, वीर आलर रअनर, आर एकस रअनर, एकस उज्जनर, बिज्जनर, एकस एन्दरा नन्नर, इदिन नी अख़नर, आर कालो दरा नन्ना जातियारिन तेंगोर चिओर, अंग्रेजन तेंगोर चिओर, होले आर बरओर दरा अख़ोर कालोर का हाँ, एकासे एका दिन नन्ना रई, होले आर आरिन पिटा ओंगनर। अदिन तिंकन मुन्दा धोखा ती लवरकय राजी नू अमर मंजकय। इदर नी बरआ लगी रई, लड़ाई नू निंग्है कुक खंडरा, आ खंडनम निंग्है कुक अढ़ियारा, कुक निंग्है खेतरी एड़पा खतरी चली नू अक्कुन हूँ नम्है नेम्हा नन्तारी आ अड्डा नू। बआ बेद्ददस टूड़ुस कि नीन लड़ाई नन्ते नन्ते दिन निंग्है कुक खंडरकी रई, पहें कुक एकसन खंडरा दरा खतरकी रई, अक्कुन हूँ असन आलर पूजा पाठ नेम्हा उठी, नेम्हा नन्नर उठी। अक्कुन हूँ एरा सिलागाई नू दे अक्कुन हूँ मना लगी रई, विरोध मना लगी रई। अन्ने लेखे एन्देर वीर बुधु भक्तस गे, आस गे कत्था रई, अन्ने लेखा दिम कत्था बातारा लगी रई। एकसन आस मुंजरस, अजगो अक्कुन हूँ आलर काला दरा पूजा पाठ नन्नर आसिन आलर। एन्ने लेखा अंग्रेजर गे हूँ रई कि अंग्रेजर गे एन्ने लेखा साहसी आलर मल ख़क्खरकाचर कि एकसन हूँ आस काला लगियस, आस संगे ढेर बग्गे आलर, 400-500 आलर काला लगियर, अरा आसिन पिटना हुदुम उर्मर ती मुश्किल रहचा। अंग्रेजर हूँ बआ लगियर टूड़का रहचा तंग्हा नू कि एन्ने लेखा आलस, वीर आलस रहचस, अरा आर गे एन्ने लेखा आलर रहचर कि निकिर हूँ आस खतरी खेआ के लिए एकदम तत्पर रआ लगियर। अरा आस बाचका हूँ रहचस कि एन उज्जना उज्जना बेड़ा नू अंग्रेजर गुसन मला हनी ख़क्खरोन एन। बाचस जब एका बारी लग्गिया कि एन हनी मला हनी मनोन, ख़क्खरा मन धरो लोहरेंगन, होले आस तंग्हा ते दिम तंग्हा कुक्कुन खंडी चिच्चस। ते आस कुक्क जे तंग्हा चाली दिम खतरकी रहचा। नेम्हा मने मनी पवित्र। मेना लक्का नेम्हा, नेम्हा मने पवित्र मनी काली। ठीक रई। इय्या नू मेन्ता एकासे बरओ ई टीप ती। ई टीप ती हुरमी ती गुद्दा कत्था रई, इय्या ती मेन्ता एकासे बरओ। मेन्ता बरओ, बीर बुधु भक्तस गही कुन्दरना एकसन मंजा। बीर बुधु भक्तस कुन्दरना सिलागमी चान्हो नू मंजा। बीर बुधु भक्तस गही पद्दा सिलागमी एका जिला नू रई। तो, यानी, सिलागमी पद्दा राँची जिला नू रई। वीर बुधु भक्तस गही कुन्दरना एका चान नू मंजा। वीर बुधु भक्तस गही कुन्दरना 1792 ईस्वी नू मंजकी रई। ठीक रई? तो एन्ने लेखा मेनो, मुदा वीर बुधु भक्तस एकासे लवरस। एकासे लवरस, आस धोखा ते लवरस। अरा आस हनी जे तड़ी रहचा, ए कोहाँ रहचा, तो आस गही वीर बुधु भक्तस गही तड़ी ओन्टा मन्न लेखा रहचा। आस ए बग्गे डेगा लगियस, आस एड़कुड़ी हाथ डेगा लगियस आस। ठीक रई? आस गही घोड़ो ए कुड़ी डेगा लगिया, तो आस गही घोड़ो मुन्द कुड़ी डेगा लगिया। ठीक रई? आस होरमारिन एन्दरा धरताचस, आस होरमारिन धनु अरा कन्ना धरताचस। ठीक रई? इदी गे पत्त नू इदिंग बग्गे रई कि आस ढेर बग्गे साहसी आलस रहचस, आस अंग्रेजर के विरुद्ध लड़ा लगियस, कुँड़ुख़ारिन ख़ोंड़ा लगियस, दरा तेंगा लगियस, राजी पाठिन बछवाना रई, होले ती खेदाग लगो, अंग्रेजन खेदाग लिए नमा गे आर संगे लड़ा लगो। एन्ने लेखा घोख आस तिंगियस अरा होरमारिन ख़ोंड़चस। शॉर्ट नू इदिंग बग्गे रई, इन्ना क्वेश्चन मेन्ता हूँ तिंगकन चिकन, 6 बजे नाम ख़क्खरोत इन्ना कुँड़ुख़ गही मेन्ता नू। ठीक रई? टर्म 1 नू जे क्वेश्चन बरओ, अन्ने लेखा नाम प्रैक्टिस ननोत, एन्दरा तेंगोन, अन्ने लेखा दिम बरआ ओंगी, अइय्या ती हूँ बरआ ओंगी। आ गूटी बिदा नन्दन, जोहार, लगे अन्ती इदिन मुंजदन अन्ती। चेहरा में थकान नजर आ रहा था।